देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परमसुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दृशो जहि। देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परमसुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दृशो जहि। देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परमसुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दृशो जहि। देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परमसुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दृशो जहि। देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परमसुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दृशो जहि। देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परमसुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दृशो जहि। देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परमसुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दृशो जहि। देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परमसुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दृशो जहि। देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परमसुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दृशो जहि। देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परमसुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दृशो जहि। देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परमसुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दृशो जहि। देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परमसुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दृशो जहि। देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परमसुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दृशो जहि। देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परमसुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दृशो जहि। देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परमसुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दृशो जहि। देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परमसुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दृशो जहि। देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परमसुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दृशो जहि। देहि सौभाग्यमारोग्यं
देहि मे परमसुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परमसुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परमसुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परमसुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परमसुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परमसुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परमसुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परमसुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परमसुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परमसुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परमसुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परमसुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परमसुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परमसुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परमसुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परमसुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परमसुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परमसुखं
रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परमसुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परमसुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परमसुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परमसुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परमसुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परमसुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परमसुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परमसुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परमसुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परमसुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परमसुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परमसुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परमसुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परमसुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परमसुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परमसुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परमसुखं रूपं देहि जयं देहि
यशो देहि दृशो जहि। देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परमसुखं। रूपं देहि जयं देहि यशो देहि दृशो जहि। देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परमसुखं। रूपं देहि जयं देहि यशो देहि दृशो जहि। देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परमसुखं। रूपं देहि जयं देहि यशो देहि दृशो जहि। देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परमसुखं। रूपं देहि जयं देहि यशो देहि दृशो जहि। देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परमसुखं। रूपं देहि जयं देहि यशो देहि दृशो जहि। देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परमसुखं। रूपं देहि जयं देहि यशो देहि दृशो जहि। देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परमसुखं। रूपं देहि जयं देहि यशो देहि दृशो जहि। देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परमसुखं। रूपं देहि जयं देहि यशो देहि दृशो जहि। देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परमसुखं। रूपं देहि जयं देहि यशो देहि दृशो जहि। देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परमसुखं। रूपं देहि जयं देहि यशो देहि दृशो जहि। देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परमसुखं। रूपं देहि जयं देहि यशो देहि दृशो जहि। देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परमसुखं। रूपं देहि जयं देहि यशो देहि दृशो जहि। देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परमसुखं। रूपं देहि जयं देहि यशो देहि दृशो जहि। देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परमसुखं। रूपं देहि जयं देहि यशो देहि दृशो जहि। देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परमसुखं। रूपं देहि जयं देहि यशो देहि दृशो जहि। देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परमसुखं। रूपं देहि जयं देहि यशो देहि दृशो जहि। देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परमसुखं। रूपं देहि जयं देहि
यशो देहि दृशो जहि। देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परमसुखं। रूपं देहि जयं देहि यशो देहि दृशो जहि। देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परमसुखं। रूपं देहि जयं देहि यशो देहि दृशो जहि। देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परमसुखं। रूपं देहि जयं देहि यशो देहि दृशो जहि। देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परमसुखं। रूपं देहि जयं देहि यशो देहि दृशो जहि। देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परमसुखं। रूपं देहि जयं देहि यशो देहि दृशो जहि। देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परमसुखं। रूपं देहि जयं देहि यशो देहि दृशो जहि। देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परमसुखं। रूपं देहि जयं देहि यशो देहि दृशो जहि। देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परमसुखं। रूपं देहि जयं देहि यशो देहि दृशो जहि। देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परमसुखं। रूपं देहि जयं देहि यशो देहि दृशो जहि। देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परमसुखं। रूपं देहि जयं देहि यशो देहि दृशो जहि। देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परमसुखं। रूपं देहि जयं देहि यशो देहि दृशो जहि। देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परमसुखं। रूपं देहि जयं देहि यशो देहि दृशो जहि। देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परमसुखं। रूपं देहि जयं देहि यशो देहि दृशो जहि। देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परमसुखं। रूपं देहि जयं देहि यशो देहि दृशो जहि। देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परमसुखं। रूपं देहि जयं देहि यशो देहि दृशो जहि। देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परमसुखं। रूपं देहि जयं देहि यशो देहि दृशो जहि। देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परमसुखं। रूपं देहि जयं देहि यशो देहि दृशो जहि।
देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परमसुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परमसुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परमसुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परमसुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परमसुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परमसुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परमसुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परमसुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परमसुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परमसुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परमसुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परमसुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परमसुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परमसुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परमसुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परमसुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परमसुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि
देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परमसुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दशो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परमसुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दशो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परमसुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दशो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परमसुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दशो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परमसुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दशो जहि